जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सुनील फैमिली व्लॉग पे। अउ आशा करथौं आप मन सब बढ़िया हवा अउ स्वस्थ मस्त होइहा। त संगवारी हो, अभी सुबह के 8 बजत हेवय, अभी सुबह के 8 बजत हे अउ मैं तो अभी काम बूता चलत नइ हे, तब मोला कहाँ जाना हे, कइसे करना हे, कुछ समझ नइ आत हे। लेकिन अभी नहाए के बाद मैं ह अपन दुकान जाहाँ, काबर बाबू बइठे होही दुकान म, तब मैं जब भी काम बूता मोर नइ चलय त मैं दुकान चल देथौं। अउ अभी तो लगभग 1-1.5 महीना होगे मोर काम बूता चलतेच नइ हे। अउ संगवारी हो, अगर मोर वीडियो ल देखत होहा त ओमा मोर पुट्टी वाला काम अउ वेल्डिंग वाला काम जरूर दिखत होही, दिखही। त अगर तुमन के अगर घर म पुट्टी उट्टी अगर काम करवइहा करना चाहत हा, त प्लीज एक बार मोर वीडियो म जाके मोर कॉन्टैक्ट नंबर हे, ओला एक बार लगा के जरूर देखिहा। अउ अगर करवाना भी होही, त जो भी मोर सब्सक्राइबर हे, जो वीडियो ला देख के कॉन्टैक्ट नंबर ला करही कॉन्टैक्ट, त मैं बहुत सस्ता दाम म कर दूहूँ। त अभी तो मोर वीडियो बनात बनात मैं थक गए हूँ, 7-8 महीना हो गए मोर वीडियो वायरले नइ होत हे। तो प्लीज यार, मैं भी एक छत्तीसगढ़ के मजदूर आदमी हूँ, अउ मोरो सपोर्ट करा, मोरो वीडियो ला आगे बढ़ावा, ताकि मोरो काम बूता बढ़िया से चलय। अउ काम बूता नइ चलही त कइसे जिंदगी गुजारा होही? मोर दू ठिन नान नान लोग लइका हे, अब मोर दू ठिन नान नान लोग लइका हे। अउ ये दे मोर लइका, देख तो का करत हे संगवारी हो, ये दे लिपाई पोताई करत हे। अभी उठिस हे अउ छी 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 करिस हे, अउ ये दे भिड़ गे हे पोताई म। काबर पोतइया के लइका हे, ये दे मोर घरवाली हे, जो धोवत मांजत हे बिहन्ने ले। त मैं ह अभी ये चल देथौं दुकान, ताकि बाबू ह 9-10 बजे तक तैयार होके फेर दुकान जा सकय, अउ मैं फेर 10 बजे आहाँ। त प्लीज यार, मोरो भी वीडियो ला सपोर्ट करिहा, लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा, ताकि मैं भी कुछ यूट्यूब म कर सकौं। वैसे तो अभी मोला बनाए के आइडिया भी नइ मिले रहिसे, अउ धीरे धीरे सीखत हौं यूट्यूब बनाए के, व्लॉग बनाए के। अउ ज़्यादातर तो मैं ह गाँवे घर म रहिथौं, अउ काम बूता के वीडियो डालत रहिथौं, अउ कामे बूता नइ चलत रहिस, तेकरे नाव से मैं ह 1-1.5 महीना वीडियो ही नइ बना पात रहेंव। तब फिर से वीडियो बनात हौं। तब मैं जात हौं संगवारी हो दुकान, चलिहा मोर साथ। ये दे हमर पोला के बहुत कन देखत हो संगवारी हो, मिथलीन लगे हुआ हे। अब मैं पहुंच गे हंव संगवारी हो दुकान अपन। ये दे डोकरा बाबा बइठे हे, बाबू अंदर म हावय। ये बाबा, ये राधे श्याम बाबा, ये दे हावय बाबू। अब ओला मैं भेजहूं घर। त संगवारी हो, मैं पहुंच चुके हंव अपन दुकान। अउ देखा, ये मोर नान बुटी दुकान हे भाई, एमा सभी प्रकार के सामान मिल सकत हे भाई। साइकिल, मोटरसाइकिल के सब रिपेयरिंग भी होथे, अउ किराना दुकान भी हे संगवारी हो। ये देखा, सब राशन के सामान हे, दे भी हवय। त बाय बाय संगवारी हो, फिर मिलथन नेक्स्ट वीडियो पर। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।